राम राम सा, जय श्री कृष्णा, हर हर महादेव। दोस्तों, आज अपे इण वीडियो रे मायने एक बार फिर एक न्याय रूपी बात लेन हाजिर होया हूँ। एक हीरो, दो व्यापारी, हीरे रो असली मालिक कुण? बहुत ही बढ़िया बात है, इण बात ने पूरी जरूर सुणजो। अगर थोने बात बढ़िया लागे तो वीडियो ने लाइक कर दियो और चैनल ने भी सब्सक्राइब कर दियो। दोस्तों, बहुत ही पुराने समय री बात है कि कोई एक नगर में एक राजा रहतो। राजा बड़ो ही न्यायप्रिय राजा होतो। बो हमेशा लोगों री कोई भी समस्या होती, अगर बिनो कोई हल नी निकलतो, बिनो कोई न्याय नी होतो, तो बो राजा बिण समस्या रो हल निकालतो, लोगों रो न्याय करतो। अरे। एक बार री बात है कि राजा साहब आपरे सैनिकों ने आदेश दियो कि जाओ सैनिकों, आपणे नगर में घूम न आओ, लोग के हाल में है, के चाल में है, लोगों रो हालचाल पतो कर न आओ। अरे। ज्यों ही राजा साहब आदेश दियो, राजा रा जका सैनिक हा, बे आपरे नगर में लोगों रो हालचाल जाणण वास्ते निकल गया। निकल गया। ज्यों ही बे सैनिक बिण नगर में घूमे हा, तो सैनिक देखे रे एक जगह माथे दो व्यापारी आपस में लड़ीज रिया है और पाड़े नगर रा जका लोग हा, बे तमाशो देख रिया है। अरे। सैनिक बठे गया, बो व्यापारी ने पूछ्यो, "रे थे लड़ीजो क्यों हो? नगर रे मो क्यों हाको मचावड़ो है?" जद बे व्यापारी के, हीरो, अरे इण व्यापारी कने जको हीरो है मारो है, और जके रे कने हीरो है बो व्यापारी को हीरो मारो है। अरे। लोगों ने पूछ्यो के के मैटर है? लोग के मोने तो ध्यान है कोनी, मैं तो अठे आया जण ए तो लड़ीजे ही हा। अरे। जद बो सिपाही कांई कियो के बो दोनों व्यापारियों ने पकड़िया है, पकड़ परान बो राजा कने लिया है। लियाया है। सिपाही राजा ने आन के, राजा साहब, ए जका दो व्यापारी है, नगर रे मो लड़ाई टंटो करे हा। अरे। जद राजा साहब पूछ्यो के थे आपस में क्यों लड़ीजे हा, बताओ। अरे। जद बे व्यापारी बोलिया, हीरो, हीरो बा वजह है, जके रे वजह हूं म्हे आपस में लड़ीजे हा। लड़ीजे हा। एक व्यापारी बोलियो के राजा साहब, इण व्यापारी कने जको हीरो है, वो हीरो मारो है, इण मारे कनूं लियो रो। जके रे कने हीरो है, बो व्यापारी के, ओ हीरो मारो है, ओ तो हूनो ही धणियाप करे। अरे। अब राजा साहब सिपाही ने पूछ्यो, कीकर ओ हीरो किणो है, थे कोई देख्यो कांई? जद सिपाही केवे, नहीं राजा साहब, मोने पतो कोनी को हीरो किणो है, मैं तो गया जणो ए तो लड़ीजे हा। अरे। अब ज्यों ही राजा साहब बो व्यापारियों री आ बात हुणी, तो राजा साहब खुद हैरान हो गया कि अब इण बात रो फैसलो करो कीकर कि ओ हीरो किणो है, इण हीरे रो असली मालिक कुण है? कुण है? अब राजा साहब कांई कियो कि एक तरकीब लगाई। राजा साहब आपरे सैनिकों ने आदेश दियो, जाओ सैनिकों, ओ जको हीरो है, इण हीरे ने लो, इण हीरे रे दो टुकड़ा कर दो और एक टुकड़ो इण व्यापारी ने दिखाड़ दो और एक टुकड़ो इण व्यापारी ने दिखाड़ दो। वाह सा वाह। अब ज्यों ही राजा साहब ओ फैसलो सुणायो, तो जके रे कने हीरो हो, बो व्यापारी बोलियो, राजा साहब, आ बात मोने मंजूर है, इण हीरे रे दो भाग कर दो, आधो टुकड़ो मने दिखाड़ दो और आधो टुकड़ो इण व्यापारी ने दिखाड़ दो। अरे। अब राजा साहब दूजोड़े ने पूछ्यो, कीकर व्यापारी, आ बात थने मंजूर है? तो दूजोड़ो व्यापारी बोलियो के ना राजा साहब, ओ जको फैसलो है, आ थोरी बात है, आ मने मंजूर कोनी। अरे। इण वास्ते ओ जको हीरो है, ओ हीरो पूरो ही इणने दिखाड़ दो, मारे हीरो को चाहिए। जद राजा साहब पूछ्यो कि क्यों नी चाहिए हीरो, थू के नी मारो है? बो व्यापारी के, राजा साहब, हीरो तो मारो है, लेकिन अगर इण हीरे रा दो टुकड़ा कर दिया तो इण हीरे री कीमत घट जाई। अरे। इणी असली कीमत मिले कोनी, इण वास्ते इण हीरे रा दो टुकड़ा मत करो, ओ हीरो इने दिखाड़ दो। अरे। अब राजा साहब ज्यों ही बिण व्यापारी री आ बात हुणी, राजा साहब हमज गया कि इण हीरे रो असली मालिक ओई है, ओ जको व्यापारी है, ओ हूनो ही धणियाप करे। अरे सा अरे। राजा साहब बो जको हीरो है बिण व्यापारी कनूं ले परो बिण दूजोड़े व्यापारी ने दिखाड़ दियो और बिण व्यापारी ने जेल में डाल दियो। अरे। तो दोस्तों, आ बात थोने केड़ी कीकर लागी, बढ़िया लागी हो तो वीडियो ने लाइक कर दो और चैनल ने भी सब्सक्राइब कर दो।